त्रिकाल शांती मळणो से प्रार्थना कररेचा। से एकांत बेटे वेरेच की अतरा लोक जे एके मूर्ती सारू बेटे वेरेच, तो वर आत्मान काहीतरी तृप्ती मळेज वाळ छ। जसो हमारे उत्तम महाराज विषय मान दिनो। मान दिनो। रोहिदास महाराज। रोहिदास महाराज आणि उत्तम महाराज के दिनो भी। के दिनो। तो धुरा बांधारा पकडन ताणी चालणो भा। हवे। सामळणेम आवच, ठीक छ, काई हरकत छेनी। जसो जसो ई इतिहास शास्त्रेर पुरावा छ। हवे। कती गलती वे जाय, माफ कर लो। हा, तम पदरेम ले लियो। हा। असो कार्य करताणीन अब जास्त न बोलतो, वेळेर माई जको टीटी आणताणी घंटा वजा देरोस। वजावच। आंग चालू कार्यक्रमेन सुरुवात करा। हमार सुरेश आचो विषय मांडो। हाऊ पांडवेरे नारंदेर विषयेर आणि शिशुपाळे सामू, कारण ज्यासी ज्यासी जो आवडे, हा। तो जेर जको मतेरो अनुभव छ। वा, वा, वा। आणि पुरावेर माई केनी जमच केनी जमेनी। हा, येर माईती काही लोक जको अलिप्त वेगे जेर सारू। हा। आपणे कार्यक्रमेन आपण सुरुवात करा। सद्गुरुनाथ महाराज की जय। दीदने रे जीवने मा यमा कुरेळू, यमा कुरेळू। दीदने रे जीवने मा यमा कुरेळू, यमा कुरेळू। दीदने रे जीवने मा यमा कुरेळू, यमा कुरेळू। दीदने रे जीवने मा, हे। यमा कुरेळू। दीदने रे जीवने मा, यमा कुरेळू, यमा कुरेळू। हा, दीदने रे जीवने मा, हवे। एम कुरेणो। वा, वा। एम कुरेणो। हा। आपणे जीवनेर स्वतः शिल्पकार छ, 99 वेद न पांडव करगे। पंडू राजा कीदो। पण एक शिल्लक रेगो। आपण कतरा वे जाय, येरो अंत लागेनी। लागेनी। आणि 99 वेद न वे कोनी। वा। 99 पूर्ण करनाको, 100 आवोन वे कोनी आणि पंडू राजार पुण्य वत कमी पडगो। पडगो। जेरे सारू ओन कत जाणू पडो? कत? आणि ओ यमपुरीर माई जाणू पडो। वा, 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 वा। पुण्यवान माटी र। अबे। आचो ज्ञानी र। हा। आणि ओ टाइमेर माई त्रिभुवन भ्रमण करेवाळो। वा, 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 वा। असो नारायण स्वामी चलेगो, निरोप देले दिनो, रोहिदास महाराज आंग काढ लेगोच। हा बा। आणि जना राजा केलागो, नारद, तू त्रिभुवन भ्रमण करेची, करेची। पण आजेर कंडिशनेर माई वा। मार पाच बेटा छ वानिकिनीर। वा, वा, वा। मार पाच बेटा छ। पाच बेटा छ। छ, छ। आणि मार पाच बेटान निरोप। निरोप द। दे, दे, दे। काय निरोप द्यायची? काई? फक्त एकेमच कमी पडो छु म। हवे। एक राजसूय वेद न करे सारू, वा। धर्मेन मारे ज्ञानी बेटान, हा। हाई निरोप दे द, निरोप। दे द। नारद रे, चलो यारो छे, चलो यारो छे, चलो यारो छे। नारद रे, चलो यारो छे। नारद रे। अरे भाई। हो। आवगो हस्तिनापुरेर माई। हाव। सभा बेटी वेरी। वेरी। ये खुशीम रे। हाव। पाच भाई बलवान बेटे वेरे। बेटे वेरे। आणि एकेमेकेर, एके मोठे भाईर आधारेती चाले। आधारेत चाले। हमारे आडे परिवारे माईती रघुनाथ चलेगो। चलेगो। हा? आणि जे मोठो विये, नानक्या विये। हवे। गण चुवच भेन काही? हा। काय चुवच? गण चुवच। गण चुवच। मनक्यार शरीरेर किंमत बेन। छेनी, छेनी। मनक्यार ई ऐश्वर्य काई, ज्ञानीच काई मस्त बोलरोच, येर किंमत वेनी। छेनी। पण माईरो जो गण छ, गण छ। वन वळकेवाळे पारखी छ, पारखी छ। आणि वन पारख्याच आवच, पारख्याच। वज टाइमे माई नारद आगो। काई? आणि हस्तिनापुरेर माई आणि यो धर्मेन पाची भाईन कन कर लिदो। कर लिदो। आणि कन कर लेताणी भा के लागो, धर्मा। हा। अन बाप के लागो स्वर्गेर माई छ बेटा। छ, छ। अन मन निरोप दिनो छ। अन आज मन दृष्टीन पडो स्वर्गेर माई। वा। खरो, मारो बाप दृष्टीन पडो, अबाल छोरा बाबा, बाबा क्यो हमार सुरेश महाराज। हा। आंखीम पाणी आये सरको विषय। विषय। बहु दुःख वाटे माझ्या जीवा, सांगू कोणाला. वा, वा, वा। हा, तो टाइमेर माई पंडू राजा। काई? मन कोईतरी केवाळ रेणू नी। हा, तो जेर उपरेन हमार हरिभक्त परायण रामराव वालू जाधव, रेवाळू रहिवासी रंगा शिवनी, लिंबा, उंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव। दुःखी जीवन सुखी बनाय माया सागरेती शिवालाल पारतराय। सद्गुरुनाथ महाराज की जय। पच वो टाइमेर माई जाते बरोबर भा के लागो, एक निरोप असो आयो छ। कसो? 99 यज्ञ तारो बाप किदो छ। किदो छ। आणि 100वा यज्ञ पूर्ण करे सारू हाई तयारी तमनेन करणो लागच। वा, वा, वा। पच वो विचार करेन लगे। हा बे। कारण आवडा कार्य करे छ। आज भाई, दी भाई, हा। बेट बेटा, वा, वा, वा। सोयरा, धायरा, समधी, सगा, सेण, सगोत्र सारी। सेण जमा कर लिदे। जमा कर लिदे, विचार किदे कार्य मांडे सारू। हा बे। एकदम कोनी गे हो। कोनी गे। ई कार्य मांडे सारू विचार किदे तो करेरो काई? काई? पण सेण समबुद्धी घेता सम सम समदमा हरी वैरी झाला। वा। सर्वाघटी देहादेही एक सूर्यप्रकाशक शस्त्र समी। हव। वो टाइमेर माई भगवान के लागो, समबुद्धी आणि समविचार देवाळो। देवाळो। एकच देव छ आपणेन। वा, वा, वा। केर उपकार छे? संतेर। संतेर। मार्ग दावूनी गेले, सेवालाल वाट वतागो। वतागो। आणि से संत वाट वतागे। वा। मार्ग दावूनी गेले दयानिधी संत ते। वा। आणि वोर विटे शब्द आपण गावरेचा। आपण गावरे। नारद राव। नारद राव। कळगी धर्मराजेन। ए छोरा, बला लिदो तो पाच भाईन। काई बोलू रे? नारद राव। येन विचार, डावे साणे नायक छ। छ, छ। गामेमा आछे आछे पुढारी छ, विद्वान छ, विद्वत्ता दकाळेवाळ लोक छ, महा पंडित विद्वान छ। हवे। पछ येर माई आपणेन काई करेर छ? काई करेर छ? धोरण बांधे। हवे। खूब विद्वान लोक रे। वा। राजा महाराजा रे। पण वोर माई धोरण बांधे की आपण मोत एकेर हातेम छनी। हवे। पूर्वीती कार्य ऊच किदो छनी। हा। पछ ऊ कार्य करेवाळो कुण छ? कुण छ? कुण छ? काई मीठी मीठी बासरी बजायो रे काना। बासरीरो नाद सवांगो लागो, काई मीठी मीठी बासरी बजायो। बासरीरो नाद सवांगो। मीठी मीठी बासरी बजायो। काई बासरीरो नाद सवांगो लागो। ए बासरीरो नाद। अरे भाई। हाऊ मुरलीवाळो छे। अन जेर बासरीर नाद सदा सर्वदा वो सेर कानेमा, ध्यानेमा, मनेमा। मनेमा। रमच। रमच रे। आणि ऊच मालिया मालक ई कार्य करेवाळो छे। कार्य करे वाळो। पछ से बाई बेसगेच। बेसगे। आणि बेसतानी विचार किदे पछ मेलिया केन। द्रुपदा सरीक बाई केला। हा। काई विचार कररे छो, आपणे सारी कार्य निभायवाळो एक द्वारकाधीश छ। छ, छ। आणि मुरलीवाळो छ। अबे। आणि वोर सारू धने केन वो भीमा अर्जुनेन बोले लागो, धर्म देखो नानक्या भाईन। काई करिया विचार मने, काई करिया विचार मने। भरमिष्टी भेगे पाच। आची भाई बेन, हस्तिनापुरेर नागरिक शेर भळन। वाट वताये वाळो बेटो जाणे रे। वाट वताये वाळो बेटो जाणे रे। ई वेदन जेर कार्याती चालच। चालच। हाय सृष्टी जेर सत्ताती चालच। हबे। ई आकाश, ई धरती आणि झाड पाड। हबे। जेर सत्ताती चालच। सत्ताती चालच। सूर्या जेर सत्ताती चालच। वा, वा, वा। आणि आज से पंडित विद्वान वो मालके कन जाणू लागच। जाणू लागच। जाये सारू काई करणू लागिय? काई करणू लागच? आणि जो लाडक्या छ जेर कन गणचू वच। वा। जेन बोलतू आवच। हबे। जेन बोलतू आवच। वो मनक्या जायवाळो कोण? वा। पण अर्जुन असो रे। कसो? गुणवान रे। बलवान, विद्वान वेतो। बलवान वेतो। हबे। शस्त्रधारी रे। हा। आणि वर सातेर माई। आणि वो भीमेन वाट लगाड दिनो, दोई भाई चले गे। चले गे। आणि दुवारखान जारेच, दुवारखान। जारे। एक विचार किदे सारी तांडेवाळ भेन, मानगे पाची भाई माहिती भीमार्जुन। वा, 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 वा। तम चले जाओ द्वारका गामेन। चले जाओ द्वारका रे। धने केणु वो, देख दोई भाईन। वा, वा, वा। पछ अब वो देवे कन जायेर छ तो जायरो कुण पात्र छ। हबे। जेन पात्र समजच, स्टेजरो बी जेन पात्र समजच। समजच। वो पात्रेर अधिकार जेन छ। छ, छ। लीलता। हबे। नम्रता। हा। आणि जेन अहंकार छेनी। वा, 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 वा। आणि जे वातेती जीतेवाळो छ। छ। आणि कोई स्टेजेर ऊपर वरजे सरीक शस्त्र फेकेर देखच लोक। देखच। हे? पछ अब ऊ गे, गे तो गे। हा। जान उभे हे रे। वो द्वारखाम भेन प्रार्थना करे लागो मुरली वाळेन। मन भेट देजो रे भगवान। मा खोळो मांडू रे भगवान रे। केरी रुक्मिणा ओ श्री हरीन, मान दयाळू तू मारी वातेन। पण अर्जुनेरो न भगवानेरो असो नातो रे। असो। की लोखंडानी लवचुंबीरो काई नातो रेच। वसो दोईरो नातो रे। हबे। वती वरेशी वन, ऊ कथा तो घण भारी छे एक। तो वरेशी वन कटेनी। हा। आणि येरेशी येन कटेनी। वा, वा, वा। असो नातो। हा। आणि वो भगवाने कन छ, भगवाने कन। देवेरे कन जोरे मुसाफिर। वा, वा। देवे कन तू जोरे जो। देवे कन तू जोरे मुसाफिर। ए देवे कन तू जोरे जो। ओहो। देवे कन तू जोरे मुसाफिर। काई मांगेची मांगले। मांगले। एक घटकारच। अबे। अन हमार संजय वाल्लू जाधव रेवाळो रहिवासी लिंबा, उंदूर सामुती 21 रुपया सेठ, जुन मन रिस्क रेन तनी परपती फेक दिनो। अन ओर साथ साथ हमार हरिभक्त परायण, आज हमार कारखानेरो ठेकेदार आणि हमार होटल वाडीरो एक टायगर, जेन अंकुश शंकर जाधव कच। आणि शेर सुकेमा, दुकेमा, शेन छाती फोडन अंग चलायवाळो असो व्यक्ती हमार होटल वाडीरो एक अंकुश शंकर जाधव, गरीबेरो बेटा, पण छेंडी भरपूर दच। असो ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट आव, मामा भजन कररोच। अन हमार मासान आत्मान शांती ओर करता खूब जिवाळा र। हमार रघुनाथेर ओर वरेशी विचारेशिवाय कार्य कोनी करते ते। असो संबंधित विचार र, भगवाने सरीको विचार र। असो 101 रुपया सप्रेम भेट the or साथ साथ हमार भेनोई हरिभक्त पारायण, गंगाधर सोमला जाधव रेवाळो रहिवासी उमरा तांडा, ओंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव। दुःखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल प्रार्थना। सद्गुरुनाथ महाराज की जय। आणि कन जान भगवानेन बोलेन लगे, भगवानेन बोलेन लगे। भक्त ते सारू भगवानेन मंदिर छोड देतानी भार आणू पडो, भार आणू। काई करू रे देव, मन वाट लाभेनी रे। पोसेवाळो ना। ए पाची भाई रे। हाक मारू रे। जेन वाट लाभेनी आचे मनक्या कन जाव सला मळच। हा, बर। टीटी हेट उठो को तो काई खरो छे। काई खरो छेनी। तो वाट लाभेनी, वाट वतायवाळ संत छ। हा। आणि भगवान आंताणीन आणि वो अर्जुनेन आणि भीमेन केन लगो, बेटा, तम आयेचो मार सारू। पण मगध देशेरो राजा जरासंध, वा, वा, वा। 22,000 लोकसंख्या बंदीखानेम छ। आणि वरो विनाश करेशी तमार राजसूय यज्ञ पूर्ण हेवाळो छेनी। छेनी। जेरे सारू ओन वित्ती करणू लागिये। वा, वा, वा। अर्जुना, हा। तू शस्त्रधारी छी। छी। देखो, काई केणू रे। अर्जुना। ए बोल हरिना बाबू हात जोडन। बोल भाई बोल। अंधारेमा। वा, वा। बाप स्वर्गेमा, काई कळेनी हमेन। बोल भाई बोल। वाट वता रे। असे प्रमाणे ती टाइम हे गया, स्वाभाविक मार सामू संदेश आवगो। धन्यवाद। जसो मळे वसो, चूक भूल वे जाय मेरे सज्जन हो। भगवान आछे तरीकाती वाट बताये आणि मगध देशेन कूं जाये आणि काई काई क्रिया ही आता सेवकता आछे ज्ञानी लोक छ आणि आछो आपणे समृद्धीती तम बेटेचो। आपणेन बी एक दन मरणो छ। आछे तरीकाती आपण सांभळिया तो काईतरी जीवनेरो उद्धार बी है, उद्धार।